के नवा व्लॉग में संगवारी हो, आप मन ला बहुत ही पसंद आने वाला है, काबर कि आप मन, ये व्लॉग ह एकदम सिंपल है संगवारी हो, और हर किसी घर ये चीज देखे बर मिलथे आजकल। त चलो आज व्लॉग में का दिखाता हूँ मैं, तेन ला आप मन ला दिखाता हूँ। त संगवारी हो, एक एक करके मैं पायदान मन ला दिखाहूँ और कौन बनाए हे तेन ला मैं हा आप आज बताहूँ। और घर में पुराना साड़ी के संगवारी हो यूज हो जाथे इसने पायदान बनाए से, और ना एकदम अच्छा पोछाथे। बाहर बाजार वाले खरीदो तेमा ढंग से नहीं पोछावय, और यह अच्छा खटाथे तको। त दिखाथों संगवारी हो एक एक करके कौन बनाए हे मैं तेन ला। और ये सबसे पहला पायदान, ये देख सकत हो संगवारी हो, दो कलर से बने हे, दो साड़ी से बने हे। एला ना मैं बनाए रहे हूँ, मोर माँ करा ही सीखे हूँ संगवारी हो। देख सकत हो कत्तेक सुंदर हे। और यहाँ पे बीच में मैं ना इसने फूल रखाए रहिस हे, सूट उठ के निकले रहिस, तेन ला लगा दे हूँ। ये दे, ये पहला डिजाइन हो गया। अब सेकंड ये मोर माँ बनाए हे संगवारी हो, ये भी दो कलर के साड़ी से हरे, देख सकत हो चौकोन डिजाइन हरे, कतका सुंदर हे, देख सकत हो। अब अगला दिखात हूँ संगवारी हो, ये वाले, ये भी दो कलर के साड़ी से ही, दो साड़ी से ही बने हे और दो कलर से बने हे। त ये डिजाइन ला मैं बनाए रहे हूँ संगवारी हो, माँ ही सिखाए रहिस मोला ये डिजाइन ला। त ये देख, कैसे लगत तेन ला कमेंट कर करके बताहू संगवारी हो। फिर ये सितारा वाला डिजाइन संगवारी हो, एहू ला मैं बनाए रहे हूँ। ये है ना बचे खुचे अलग अलग साड़ी से बनाए हूँ, देख सकत हो अलग अलग साड़ी के कलर यूज हो हे एमा। एकदम सिंपल है ये डिजाइन ना। तेकर बाद संगवारी हो, ये भी बचे खुचे साड़ी मन के हरे, चौकोन बना सकत हो अलग अलग कलर के। फिर ये वाले डिजाइन है संगवारी हो, बीच में फूल फूल बने हवय। ये भी दो कलर के साड़ी से बने हे, दो ठो साड़ी से। ये दे, एक ही कलर मिक्स टाइप के हो गए, तेकर से डिजाइन समझ में नहीं आवत होही। फूल बने हे, फिर किनारे किनारे ये है। फिर ओकर बाद दिखाता हूँ आप मन ला, ये भी सिंपल दो कलर के साड़ी से, दो ठो साड़ी से बने हवय, ये तो सिंपल है एकदम ये वाले ना। ये भी दो कलर के साड़ी से बने हे, ये मोर साड़ी से बने हे, शादी के बाद बनाए रहे हूँ। और कई ठो पायदान मन मोर शादी के पहली बनाए रहे हूँ ना माँ, माँ भी ओती बैठे देखत हे संगवारी हो। त ये है ना, 27 फंदा के रहिस ना माँ? हाँ। 27 फंदा के रहिस संगवारी हो, हरे पायदान हा। और छोटे छोटे ही बनाथन हमन, पोछत पोछत ना फैल जाथे ओकर सेती। और ये पायदान ला मोर शादी से पहली बनाए रहे, है ना? हाँ। हाँ, ये शादी से पहली बने हे, दो साड़ी से बने हे। वो एकदम टाइट टाइट गुथे रहे हूँ एला, कस कस के बनाए रहे हूँ। हाथ मन दर्द करे ल धर ले रहिस मोला एला बनावत बनावत, और एकदम मस्त बने हे एला, देख सकत हो। फिर अगला डिजाइन, दूसरा डिजाइन है संगवारी हो, येला मोर माँ बनाए हवय दो कलर के साड़ी से, गुलाबी और ये तरफ सीधा हरे। बहुत ही सिंपल तरीके से बने हे ये भी है, ये डिजाइन भी है, देख सकत हो। ये थोड़ा ज्यादा फंदा ले रहिस ना मैडम, कतेक के? 28 फंदा ले रहिस हे। अब अगला डिजाइन संगवारी हो, ये देख सकत हो, दो साड़ी से बने हे ये दे। ये हा सांचा में बनथे संगवारी हो। अब अगला, एला मैं हर अपन चुन्नी, पुराना चुन्नी रहिस हे मोर दुपट्टा, तेकर से बनाए हूँ। तीन ठोक दुपट्टा से बने संगवारी हो, और बोरी में बनाए रहे हूँ, शायद सुई में कर करके बनाए रहे हूँ एला, वो काट दे रहे हूँ। ये देख सकत हो। अगला डिजाइन संगवारी हो, माँ हा बनाए हे, ये दे दो कलर के, दो साड़ी से बने हे यहू हा। ये देख सकत हो कतेक सुंदर डिजाइन दिखत हे। एक ठोक शायद मोर चुन्नी रहिस हे दुपट्टा, तेकर बनाए रहिस हे। अब अगला डिजाइन संगवारी हो, ए डिजाइन ला बनावत रहिस संगवारी हो, त माँ हा ना थोड़ा बिगड़ के, देख सकत हो, एला खोल के फिर से बनाही, त अभी ये बने नहीं है, एला बिगड़ गिस हे। यही पहली बार हरे जेन माँ बिगाड़ रहे ना वो। ए दे, अगला डिजाइन बहुत ही सुंदर है, डिजाइन है संगवारी हो। ए दे, लाल और पीला से साड़ी से बने हे, दो ठोक साड़ी से, बहुत ही सुंदर षटकोण के डिजाइन हरे, षटकोण आकार में बने हे ये दे। और ये लास्ट में छोटे से, जेन ला माँ अभी बनावत हे, बने नहीं है, ये भी बहुत सारा साड़ी से बने हे। एमा बीच में अभी अउ भरही डिजाइन, और एला अभी जोड़े नहीं है संगवारी हो, तो कुछ इस तरीके से है। तो सारा कलेक्शन इस तरह से हवय पायदान मन के संगवारी हो, बहुत ही सुंदर सुंदर। ये दे, और बिछावे ना तो हर कोई पूछथे काकर से बनवाए हो करके। तो ये देख सकत हो, तो आपो मन अपन घर में रखे पुराना साड़ी के उपयोग कर सकत हो, पायदान ला खाली समय में बना सकत हो। तो कौन से पायदान के डिजाइन ह आप मन ला अच्छा लगिस हे, तेन ला कमेंट करके जरूर बताहू। और नया आए हो तो चैनल ला सपोर्ट करहू और सब्सक्राइब करहू संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, गुड नाइट।